اسلام عليڪم. اڄ مان ٺاهيان ٿي French fries, finger chips, potato chips, جيڪو به نالو توهان ڏيو انهن کي। आज मैं फिंगर चिप्स पोटैटो चिप्स कहें या फ्रेंच फ्राइज़ कहें बना रही हूँ बहुत डिफरेंट तरीके से। सबसे पहले तो आलू हमें इस तरह के लेने जो लंबे हों, ठीक है। पटाटा ڊگها هجن ته جيئن اسان جڏهن هنن جا فرائز ڪٽيون ته اهي ڊگها ئي ٺهن ۽ اهي سٺا لڳندا آهن۔ انهن کي چڱي طرح ڇلڻو آهي، ڌوئي ڇلي صاف ڪري ان جا ڊيگهه ۾ ٿلها ٿلها سلائس ڪنداسين، ठीक है। धोकर छील कर इनको लंबाई में मोटे मोटे स्लाइस इनके काटेंगे। और अब ये जो स्लाइसेस है इनकी हम पतली पतली पट्टियाँ काट लेंगे चिप्स की शक्ल की, ठीक है। तो हिन खे हाणे मां डिघियूं डिघियूं पटियूं करे कटींदमि, जीअं चिप्स जी शेप हूंदी आहे, जीअं फ्रेंच फ्राइज़ जो शेप हूंदो आहे, ठीक आहे। सो मूंखे ॿई हथ यूज़ करणा पवंदा। हीअ फ़िलहालु मां हिते हिकिड़े हथ सां थी कयां, सभिनी खे ख़बर आहे कहिड़ो शेप हूंदो आहे। त हिन तरह सां मां इहे सॼियूं स्ट्रिप्स जेके आहिनि कटे वठंदमि। ऐं उन खां पोइ मूंखे खपंदो पाणी। पाणी जो प्यालो मां भरे रखियो आहे ऐं हीअ 2-3 टेबल स्पून सिरको आहे, ठीक है। पानी का एक प्याला भर के रखा है मैंने। 2-3 टेबल स्पून ये सिरका है सफ़ेद, ये भी हमें चाहिए। इसका जो है यूज़ ये है कि ये सारे जो हैं चिप्स काट के हम इसको अच्छी तरह से इस पानी में डाल लेंगे, सिरका भी इस पानी में डाल लेंगे। ही ॾिसो सभु पटाटा मूं कटे छॾिया आहिनि, ये सारे आलू काट लिए मैंने। इनके जो ये फ्राइज़ जो आप काटेंगे जो चिप्स, ये बहुत ज़्यादा मोटे भी नहीं होने चाहिए और बिल्कुल बारीक भी नहीं होने चाहिए, ठीक है। हे मीडियम साइज़ हुजनि, न तमामु घणा थुल्हा हुजनि, न ई जेको आहे सफ़ा सनड़ा हुजनि। सो हिननि खे विझंदासीं असां हिन पाणीअ में, इसको पानी में डाल रहे हैं हम आलूओं को। 15 मिनट के लिए हमें इनको यहाँ पे छोड़ देना है, ठीक है। 15 मिनट असां हिननि पटाटनि खे हिन पाणी में छॾे ॾींदासीं। हीउ सिरको आहे, इहो बि हिन में शामिल था कयूं, ठीक आहे। सो हिननि खे असां छॾियूं था 15 मिनट हिन पाणीअ में। उन खां पोइ असांजो ईंदो टाइम हिननि खे फ्राए करण जो, या जेको बि असांजो नेक्स्ट स्टेप हूंदो उहो असां स्टार्ट कंदासीं। 15 मिनट थी विया आहिनि हिननि खे। 15 मिनट खां पोइ हिननि खे असां छाणींदासीं, ठीक है। 15 मिनट इनको हो चुके हैं इस सिरके वाले पानी में भिगोए हुए, और 15 मिनट के बाद हम इनको छान लेंगे, एक छलनी में निकाल लेंगे और इनको बहुत अच्छी तरह से ड्राई कर लेंगे, ठीक है। 15 मिनटनि खां पोइ हिनखे हिकिड़ी छाणी में विझंदासीं ऐं चङी तरह सां हिनखे असां ड्राई कंदासीं। ऐं ॿी ॻाल्हि त हिन में पाणी जेको आहे बिल्कुलु बि न हुजे, ऐं हिनखे असां हिकिड़े कपिड़े सां, साफ़ कपिड़े सां ख़ुश्क था कयूं। इसको अभी एक साफ़ कपड़े के साथ मैं खुश्क कर लूँगी, वो भी प्रोसेस मैं आपको दिखाती हूँ अभी। हे ॾिसो मां हिननि खे हिकिड़े कपिड़े ते फैलायो आहे, ठीक है। इनको मैंने सिरके वाले पानी से निकाल के एक साफ़ कपड़े पे फैला लिया है, और वो बाउल जो था उसको भी मैंने खाली करके अच्छी तरह से खुश्क कर लिया है। और अब इनको थोड़ा बहुत हम, ये ऐसे नहीं हो कि बिल्कुल ही ड्राई हो, मतलब थोड़े बहुत तो होंगे गीले, लेकिन इसमें ज़्यादा पानी नहीं होना चाहिए, ठीक है। सफ़ा हाणे ख़ुश्क त ईअं सुकल असां नथा करे सघूं जीअं असां उस में रखी सुकाईंदा आहियूं, पर जीअं त हे जेको आहे थोरो घणी हिन में आलाण हूंदी यकीनन, पर ईअं ड्राई न थियनि जीअं उस में रखी करे असां सुकाईंदा आहियूं, पर हिन में घणो पाणी न हुजणु खपे। सो ही थी विया आहिनि तक़रीबन, मुंहिंजी मर्ज़ीअ जे मुताबिक़। मूंखे वापसि प्याले में था विझूं ऐं हलंदासीं हाणे चुल्हे जे भरिसां। अभी हम अपने चूल्हे के पास चलते हैं क्योंकि हमें इनको फ्राई करना है, और मैं आपको दिखाती हूँ कि इससे आगे वाला प्रोसेस क्या है। यहाँ पर मैंने ऑयल को पहले से हल्की आंच पे गरम करने के लिए रख लिया है। तेल को हमेशा इतना गरम करें कि उसमें से धुआं नहीं निकलना चाहिए। अगर तेल में से, गरम तेल में से धुएँ निकलने लगे तो समझ लें कि वो ख़राब हो गया, जल गया, खाने के लायक नहीं है, ठीक आहे। तेल हमेशा हिकिड़ो हल्की बाहि ते गरम कजे ऐं हिकिड़ो पीस हितां विझी ॾिसंदासीं त तेल गरम थियो आहे या न। अगरि जेकॾहिं तेज़ गरम थी वेंदो तेल ऐं उन मां धुआं निकिरणु लॻंदा त इन जो मतिलबु आहे तव्हांजा जेको तेल जेको आहे सड़ी वियो आहे ऐं हाणे खाइण जे क़ाबिल न आहे। अब ये है मेरे पास 2 से 2.5 टेबल स्पून तक़रीबन कॉर्नफ्लोर, ठीक आहे। हीउ कॉर्नफ्लोर आहे, इहो असां हिन में विझूं था ऐं असां हिनखे कंदासीं मिक्स, त जीअं हिननि सभिनीनि ते कॉर्नफ्लोर जेको आहे प्रॉपरली लॻी वञे। अब ये जितनी इनकी नमी अपनी है आलूओं की, उस पर ये चिपक जाएगा। اور يهي بهت هي. ٺيڪ آ، جيتري پٽاٽن جي پنهنجي گهم ۽ آلاڻ آ، نمي آ، ان تي هي ڪارن فلور چنبڙي پوندو ۽ باقي رهجي ويندو، ڪوئي مسئلو ئي ناهي ته اسان کي ايترو ئي کپي جيترو هن تي پاڻ چنبڙي وڃي. سو اسان هڪڙو هاڻي پيس هن ۾ وجهي ٿا ڏسون تيل ۾ ته ڪيترو گرم ٿيو آ. ये देखिए، एक पीस हमने डाल लिया है और अब ये तेल हमारा गर्म हो चुका है। आग में थोड़ी सी और बढ़ा रही हूँ इसकी और ये अब सारे जो है थोड़े थोड़े करके हम इसमें डालते जाएंगे और ये इसी आग पे पकते रहेंगे। हिकिड़ो डिफरेंट तरीक़ो आहे ऐं हिननि जो टेस्ट बि तव्हांखे ॾाढो सुठो लॻंदो। पटाटा जेके आहिनि उहे डिघी साइज़ जा हुजनि, लंबे आलू हों, वो ज़्यादा दिखने में भी अच्छे लगते हैं। आप देखते हैं कि जो भी बड़े बड़े रेस्टोरेंट्स हैं उन पे कितने लंबे लंबे जो है वो फ्रेंच फ्राइज़ मिलते हैं, वो देखने में अच्छे लगते हैं। खाने के लिए तो छोटे से आलूओं से भी बन जाएंगी, लेकिन उनकी बात कुछ अलग होती है। ठीक है, सो हाणे असां हिनखे थोड़ी तेज़ बाहि ते पचाईंदासीं। आग थोड़ी सी तेज़ कर लेंगे क्योंकि जैसे ही हमने इसमें आलू डालें तो ये ऑयल की जो टेम्परेचर था ऑयल का वो थोड़ा सा हल्का हो गया है, तो मैं आग इसकी बढ़ा देती हूँ कुछ और। ठीक है, अब ये इस पे पकते रहेंगे। थोड़ी देर के बाद मैं इनको पलट लेती हूँ। अच्छा, इनको निकालने के लिए मैंने ये चंगेर पे अखबार रखा है, ऊपर 2 टिश्यू पेपर्स लगा दिए। ठीक है, डायरेक्ट कभी भी अखबार पे तली हुई चीज़ें नहीं रखनी चाहिए। ये इंक जो है वो हमारी सेहत के लिए बिल्कुल जहर है। ठीक है, तो हिन पिंडीअ में, हिन दबकीअ में मां हिननि खे रखियो आहे। इसको थोड़ा सा हम घुमा लेंगे। अब जैसे ही तेल जो है वो तेज़ गर्म हो जाएगा तो फिर इनके पकने का जो सिलसिला है वो थोड़ा सा तेज़ हो जाएगा। ठीक है, सो कॾहिं बि डायरेक्ट अख़बार ते तरल शयूं न रखो, छो त ही इंक जेका आहे उहा ज़हर आहे, असांजे खाधे में न वञणु खपे। Tissue paper, paper towel, white plain कागज़ या ब्राउन पेपर जेको असां कॉपीज़ ते कवर चाढ़ींदा आहियूं, इहो अहिड़े क़िस्म जो कोई बि सादो कागज़ तव्हां रखी सघो था। सो हिननि जे पचण जो कंदासीं इंतज़ार। अच्छा, ये कड़क थियण लॻा आहिनि, थोड़ा कलर इनका चेंज नहीं करना हमें, इनको ब्राउन नहीं करना, बल्कि ये एक हम निकाल के देखेंगे, अगर ये अंदर से पक चुका है तो हम इसको बाकी सबको निकाल लेंगे। ठीक है, सो असां ॾिसंदासीं टेस्ट करे। ऐं हीअ चिप्स जेके आहिनि, हीअ फ्रेंच फ्राइज़ ईअं ठहंदा जो ही ॿाहिरां क्रिस्पी हूंदा, अंदरां सॉफ्ट हूंदा। ये बाहर से बनेंगे क्रिस्पी, अंदर से होंगे ये सॉफ्ट। जो एक मैंने निकाला है उसको मैं टेस्ट करके देख लेती हूँ कि पक चुके हैं या नहीं पके। ऐं ॿी ॻाल्हि इहा त अॼुकल्ह त एॾा सुठा सुठा एॾा बहितरीन ग्लासिस था मिलनि, त या स्पेशली फ्रेंच फ्राइज़ रखण जे लाइ ग्लास ऐं अहिड़े टाइप जा कप्स आहिनि, त उन्हनि में इन्हनि खे प्रेज़ेंट कजे ॿारनि जे लाइ त वधीक जेको आहे सुठो थींदो। ये पक चुके हैं, आग कर रही हूँ मैं बंद और इनको अब मैं निकाल रही हूँ। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। हिन में लूण विझण जी ज़रूरत ना है, इसमें नमक डालने की ज़रूरत नहीं है, और लेकिन फिर भी अगर कोई डालना चाहे तो थोड़ा हल्का सा नमक ऊपर आप छिड़क सकते हैं। ठीक है, सो हिन जो टेस्ट ईअं ई ज़बरदस्त आहे, हीअ तव्हां ट्राई कजो, हीअ तव्हांखे तमामु तमामु घणा पसंदि ईंदा। ऐं मां हमेशह चवंदी आहियां प्यार सां खाधो पचायो, पंहिंजी ॿोलीअ सां प्यार कयो, पंहिंजे टाइम जो सही इस्तेमालु कयो। तो आप लोगों को अगर ये मेरी रेसिपी अच्छी लगी हो तो ज़रूर इसको जो है ट्राई करें, मेरे चैनल को सब्सक्राइब करें। ज़िंदगी रही तो इस तरह की और बहुत सारी जो रेसिपीज़ हैं, चीज़ें हैं, काम की वीडियोज़ हैं, मैं आपके साथ शेयर करती रहूँगी इंशाल्लाह। वरी असां मिलंदासीं कंहिं ॿी कम जी वीडियो सां, कंहिं ॿी ज़बरदस्त रेसिपी सां। सो ॿुधाइजो ज़रूरु त हीअ तव्हांखे चिप्स कीअं लॻा। अञा बि हिन जी प्रेजेंटेशन वधीक सुहिणे नमूने करे सघिजे थी। सो हीअ फ़िलहाल त गरम गरम आहिनि, त मां हिननि खे हिते किथे बि ट्रांसफ़र न कंदमि हिन मां, ऐं हिननि खे थोरो खोले रखिणो आहे। ठीक है, ज़रा ज़रा सा इनको खुला खुला करके रखना है ताकि ये कड़क रहें बाहर से, अंदर से तो ये सॉफ्ट ही होंगे। सो इहो आहे मुंहिंजो अॼु जो तव्हांजे लाइ नंढड़ी रेसिपी जेका मां पंहिंजे लाइ ठाहियां पई, त सोचुमि तव्हां सां शेयर कयां। उमेदु आहे तव्हांखे पसंदि ईंदी। सो इंशाल्लाह वरी मिलंदासीं, तेसि ताईं अलाह वाही।